जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबो झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो, हमन भी अच्छा हन संगवारी हो। तो मैं ह ना अपन कुछ सामान मन ला छते में भूल गे रहे हूँ, इहे खाना वाना खाए हन त, तेकर वजह से इही मन ला लेगे बर आए रहेंव, क्लेचर हे और कुछ कपड़ा जो है सूख गे हे मम्मी के वो वाले, है ना। तो संगवारी हो, कल के वीडियो में तो आप मन मोर माँ ल देखेच होहू, तो बिचारी काबर आहे तेला मैं नहीं बताए रहे हूँ। तो कुछ थोड़ा सा ओकर तबीयत ह जो है खराब हे संगवारी हो, ओकरे वजह से मम्मी ह आए हेवे, है ना। तो हमर पापा के जो कंपनी है ना, ओमे एसआई वाले मतलब इलाज होथे बहुत। फिर मतलब घर से प्राइवेट इलाज तो करवा चुके संगवारी हो बहुत बहुत बार, त ठीक नहीं हो पात ना। त एक बार पापा बोलिस कि उहाँ करवा के देख लेथव ऐसे करके, त वहाँ चेकिंग करिस ना, त वो जो डॉक्टर है ओमन यहाँ के हॉस्पिटल भेजे हे। त रायपुर के होहू तेमन, एक मित्तल कैंसर हॉस्पिटल है, तेल जानत होहू, त वहीं भेजे संगवारी हो। तो मम्मी के मतलब इलाज बोले तो वहीं चलही, डॉक्यूमेंट वगैरह कुछ कम पड़ गे रहिस हे, सील साइन कुछ वजह से पापा गाँव गे रहिस हे, त पापा भी निकल गे हे रायपुर आए बर, सीधा हॉस्पिटल जाही। और मोर पति देव हा और मम्मी ला लेके जाही हॉस्पिटल। त संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट हे सब्बो झन से, मोर मम्मी के इलाज अच्छा से हो जाए, है ना। प्रार्थना करहू भगवान से। बिचारी बहुत ज़्यादा है तबीयत, एक तबीयत ठीक नहीं होए, दूसरा चालू हो जाथे, कभी पैर, कभी अउ कुछु, कभी माड़ी, तो कभी अउ, हर चीज़ के अभी ओकर परेशानी चलतेच हे, जबकि ओकर एज उतना होए नहीं है अभी। हाँ, अउ मोर पति देव आगे, बाइक के आवाज़ आइस हे, अउ वो मोला बुलावत संगवारी हो, है ना। तो चला मैं नीचे जाहूँ, ओमन अब निकलही शायद। अउ मैं बोलत रहूँ कि मोला लेगही कि नहीं, पता नहीं, माँ ला कहत रहूँ मोला लेगही धन कहत हे वो माँ के, अब शायद ये लेगही संगवारी हो, है नहीं। तो ठीक है, चलो अभी मन जाही त मैं नीचे जाहूँ, है ना। तो आप मन से प्रार्थना, मतलब आप मन से मैं कहत हूँ संगवारी हो, मोर मम्मी जल्दी से ठीक हो जाती, भगवान ला सब कोई प्रेयर करूँ, है नहीं, बिचारी है। एन मर हाथ बंद करथे का? एक बार डोर खोला था। चला, बाय। ए दे मन जावत हे हॉस्पिटल में, नहीं गे हो संगवारी हो, माँ दुनों मन जात हे। पापा भी अब पहुँच जही थोड़ा देर में। अरे हो पुचकी घूमे ला है ना बेटू हमर घर, लेकिन अभी ये हाँसत नहीं है, खेलत नहीं है, चुप है। यहाँ दे एखर बहिनी मन, यहाँ दे, यहाँ दे ट्यूशन जाही भागत हो मन। देखो, ये देखो कैसे करत हे दे, फुग्गा फुलवात हे। ए दे वाले घर के हरे संगवारी हो, ए दे, ओ दे ओकर मम्मी बैठे हे दीदी हा। अउ ए नोनी है ना, ए दे, ओ नेहा भांची करा आए हे, मैं बुलाए हव, लाना हमर घर ऐसे कि ना, त लइस हवय ए दे, त हमन एकरे दुनो छत मा टहलत हन ए दे। ना बेटू, का होगे? या, पकड़े, पकड़े। हाथ ला किड़किड़ निकाल लेथे एकदम, हाथ उठा दे, छोड़े नहीं छोड़ा बेटू। छेना, ये छेना। संगवारी हो, हमर घर लइका आए हे। हाँ, हमर घर लइका आए, घूमे बर ना मम्मी। कपड़ा लत्ता निकाले बर कहिके दे छत आ रहे संगवारी हो, यहाँ बैठे रहे, ने दे सबो झन हे, नीरज हे, मैं हूँ, वर्षा के मम्मी, चाची भी झाड़ू लगाथे। अउ छत आए हो ना, त मैं थोकन, का बोलथे, सेव फल माढ़े रहिस हे, मोर पापा लाए रहिस ते हा, त हिल खा के धर के आए हवं। अउ ये दे एती ओती टहलत हवं, खाहूँ यही ला। कपड़ा ला भी चेत घरी आए हवं, तो घरी करके वो देखो कुर्सी ऊपर मढ़ाए हवं। नीरज, नीरज आ तो। हाँ रे पतंग, हाँ, ओ दे पतंग ला देखाथे लइका मोला। नीरज, नानी कहाँ गए? आई? कहाँ गए नानी बेटा? कौन गाँव गिस हे? हाँ? कौन गाँव गिस हे? घर गिस हे? तो देखे घर गिस त। आई, त ते तोला त लेगहूँ काहत रिस का बेटा नानी हरे? तो लेगहूँ कहिस नहीं अपन संग मा? नहीं ले गिस तहाने? आई, ले एदर आही चल देबे, आई? एदर आही ना तो ओकरे संग रहिबे, छोड़बे मत ओला। तभे लेगही। हाँ। ज्यादा भर। ए, तोर माँ चल दिस रे। माँ उतर गे तोर। माँ उतर गे, वो तो देखबे ठेला में का लेल गे हे। का लेल गे हे रे? कहाँ हवे तोर माँ छत में? आई, एला अंग्रेजी में चाची, ज्यादा होई तो उर्दू में समझाए। वही रे, वही ठेला में जात तोर माँ देख तो। काली ही नहीं रच। काली तोर मम्मी री। माँ चा, अभी देखी टूरा, अब नहीं आही। यही वाले हॉस्पिटल म मम्मी ला लेके गे संगवारी हो, देख सकत हो मित्तल हॉस्पिटल करके लिखा है। ये भी ओकरे ही हिस्सा हरे ये हॉस्पिटल के, है ना। तो यही होही माँ के इलाज। तो फिर अंदर चलो, आप मन ला मैं दिखाहूँ। ये देखो अंदर के कुछ नज़ारा कुछ ऐसे संगवारी हो, है ना। मैं नहीं गे हूँ, पतिदेव जी ये दे वीडियो ला बना के लाए हे, है ना। तो कुछ ऐसे नज़ारा है अंदर के। और मम्मी ऊपर वाले फ्लोर में है। ये देखो मम्मी पापा बैठे थे, पापा बैठे हैं, मम्मी बेड में ऐसे सोए रहिसे। अभी बस कुछ नहीं, बस अभी जस्ट ये फॉर्म वार्म फिलअप करिस हवय, तेकर बाद ये मन ह ये बेड नंबर बताइस, तो वहीं पास जाके मम्मी मन ये दे हवय। फिर चेकअप वगैरह ये स्टार्ट होही संगवारी हो, फिर मम्मी के इलाज जल्दी से चालू होही, फिर मम्मी भी फटाक से जल्दी से ठीक हो जाही। भगवान से यही मैं प्रार्थना करता हूँ, और आप मन भी प्रे करू संगवारी हो मोर मम्मी बर।